जैसे जैसे में रार कृपा हो गई केकरा पे खेसारी लाल यादव पे 4-4 हजार में घूम के ठेजाम गावत रहले। आज रार कृपा हो गई 4 हजार के खेसारी 4 करोड़ में चल गई महाराज। हाँ भाई का कृपा कर मियारी पर भाई रानू मंडल रानू मंडल उनको भाई की रात रात वारे हो गई और कृपा हट गल केकरा पर से उहे अपना जमाना का सुपरस्टार रहलन कोन्हा मोड़ गोपालगंज राधे श्याम रसिया जी हो गइले बसिया जी। आज राउर कृपा हट गइल बा तो देखिए दशा का भइल बा। बेचारा घूम घूम के बाजार पे हो बाजार पर टेम्पू हाकता रहे सांझ के सांझ तो मुर्गा काटता रहे उ तो बेचारा टेम्पू हाकता रहे बेज से कहब कि रौरो निमन से भक्ति भजन कली उ टेम्पू हाकता रहे कहीं ऐसा न हो कि रौरो ठेला हाके पर महाराज वहां का ठेला हाकन थोड़े वहां का ठेला ठेलवाए माने सब्जी के ठेलवा भारी हो जाई तो करेजा पथरी चितरी सब सुमिरन बंदना के शांति के चीज है। सुमिरन बंदना में हाव हाव ना कइल जाला ना हम तो सुनले रहनी कि निर्मला यादव जी से दुगोला बात कुछ जानकारी के चीज मिली लेकिन साफ रो खत्म बनी सुमिरन गावल जाला सुमिरन में भूखल थोड़े जाला अरे खाली देहिया मोटाइल बा। अभी रात बाकी है और हमारी और आपकी मुलाकात बाकी है। भाई लगता कैसे मास्टर जी रहिया आगा मधुरा दसवा ए मैया हो आगा मधुरा दसवा ए मैया निमिया के दहिया पे बतेर हो ए मैया निमिया के दहिया पे बतेर हो रहिया आगा मधुरा दसवा ए मैया हो रहिया आगा मधुरा दसवा ए मैया हो निमिया के दहिया पे बतेर हो माई के बजाने तो कुछ माई के विशेषता होके के चाहिए भक्त कहले है माई राउर की बजा करे पे हो जाला उ जीरो से हीरो हो जाला राउर की बजा करे पर से हट जाला कितना बड़का लोग हीरो जीरो हो जाला जैसे जैसे में राउर कृपा हो गई केकरा पे खेसारी लाल यादव पे 4-4 हजार में घूम के ठेजाम गावत रहले। आज राउर कृपा हो गई 4 हजार के खेसारी 4 करोड़ में चल गई महाराज। हाँ भाई का कृपा कर मियारी पर भाई रानू मंडल उनको भाई की रात रात वारे हो गई और कृपा हट गल केकरा पर से उहे अपना जमाना का सुपरस्टार रहलन कोन्हा मोड़ गोपालगंज राधे श्याम रसिया जी हो गइले बसिया जी। आज राउर कृपा हट गइल बा तो देखिए दशा का भइल बा। बेचारा घूम घूम के बाजार पे हो बाजार पर टेम्पू हाकता रहे सांझ के सांझ तो मुर्गा काटता रहे उ
ऊ तो बेचारा टेम्पू हाकता है ब्याजी से कहब कि रौरो निमन से भक्ति भजन कली ऊ टेम्पू हाकता है कहीं ऐसे ना हो कि रौरो ठेला हाके पड़े ए महाराज वहाँ का ठेला हाकन थोड़े वहाँ का ठेला ठेलवाए माने सब्जी के ठेलवा भारी हो जाई तो और तनी आ जाए कुछ कलकारी देखब तनी आई तो बना के यही जब मुर्गी के भाव लगता तनी कलकारी देखब बा पहले सिंगल मुर्गी ओकरे बाद चक्रधार सही बात बा मास्टर जी मेहरबानी ई है डिश ब्रेक प्लेन है ई प्लेन है इहे बहुत बेस लोग के ना बुझाला कि डिश ब्रेक खोला का हालांकि डिश ब्रेक ब्याजी के गाड़ियों में बा अरे महाराज यहाँ के तो डिश ब्रेक मारते नहीं बुझाता कि लात मारते नहीं ई कौन भाई डिश ब्रेक है हम तो डरा गए नहीं कहीं ठे कहता लात रहो तब दबा मत जाए नहीं तो बुझ पूरा हॉस्पिटल भेजे के पड़ी ओहो का गाड़ी में बा हां गाड़ी में ब्याजी के करिया स्कॉर्पियो में बा करिया में डिश ब्रेक ए तो दिन पर दिन कोरिया न होई आपन चक्रधार मुर्गी लागी मैहरमा दे ब्याजी प्रणाम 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 सब रौरा पगला गइल बानी आज पका पकना घपा घप होई रौरा कहता नहीं हम चिंता नहीं की ठीक बा मत चिन्ही ना चिन्हत रहनी आज चिन्ह जाब नु भोरे तक ले चिन्ह जाए कोई भले तो कैसे मेहरबान है चल माई है तावे बिंदे सुखारी ले यादव जी के जकर गाना बाजल रहो मच्छर खूब सुखता एगो लक्ष्मी के हाथे लक्ष्मी आइल बनी 3 लेके कमाई रहे रे श्री भगवान भैया के माता जी बानी तो हमरो माता जी भेली माता जी के चरण बार बार गोड़ लागतानी भाला तो कैसे बन के भिखारी आइला तोरा दीवारी भैया बन के भिखारी आइला तोरा दीवारी मैया राखिला न चारा ना के पास खाली भारी बा दिमाग और दिन पर दिन अमृद्धि पे चढ़ जाता